काय बर बैठे हस ए मेरन रूम? तोर आँखी नहीं दिखत हे, बैठे हँव तेन ह। काय बर गुस्सिया हस? सुबह सुबह बहुत चिल्लात रहे मोर ऊपर अउ। मैं चिल्ला? तोर असन डौकी पाके ना मोर किस्मत फूटा हो गे हे, वो सही पूछबे त। मोरे किस्मत फूटे रहिस, जेन मोरे बर बैठे रहे तैं ह। लइका नहीं हो रहितिस त अभीचे नाने बना ले रहितेंव, तो फेंक दे रहितेंव। देखा तोर चेहरा ला। काय देखबे? नहीं देखे आज कभू? मही आंव जेन तोल बना के ला ले हवं, बिहा के। तो हाँ? हाँ। रियल बतात हँव, भगवान कसम, अगर पहिली ले जाने रहितेंव ना, त ये समय म अइसन निकलथे कहिके, त मैं ना कभू तोर संग शादी नहीं करतेंव। अच्छा। लइका मन हो गए तेखर। त लइका मन हो गए त कैसे, लइका ला लेग जा। अब लेगहूँ थोरे कहीं में। अरे लेग जा ना, कतेक के तोर लइका हे। न, बाद में थाना पेशी में मोर लइका ल दे, मोर बेटा ल दे, ऐसे ऐसे मांगे ल धर लेबे। हाँ। अरे भात ल रांधते, भात नहीं रंधाए अभी, साग नहीं रंधाए, एमे चुप बैठे हस तैं ह। नहीं रांधव, जा ले आने। सुबह सुबह चिल्लात रहे, सोए रहे त। कैसे नहीं चिल्लाही त? त रात दिन के तोर चिल्लई कांव कांव, बिन चिल्लाए तोर जीवन नहीं चले का? नहीं चले। बात गोठियात हस। तब तक कामे कहाँ हो? तैं अपन मइके के बात माने ल धर ले टूरी, मैं सब जानत हंव। दिमाग खराब मत करबे, बता देत हंव। जाने? तहूँ तो अपन दाई ददा के बात मानत हवस। त कोन अपन दाई ददा के बात नहीं माने? कोने अपन दाई ददा के बात नहीं मानही? ले बता, कोन अपन मइके के बात नहीं मानही? अभी सुघर खाना पीना बनाते तैं हा, फिर मैं काम धाम म जाते, अउ तैं एमे मुंह ला फुलोए बैठे हस। तेने मोर समझ नहीं आए भाई, रात दिन के तोर मुंह फुलई, आए? भारी जाते जात हस, 1000 2000 कमा के लाथस तेन ह, गोठ गोठियात हस। उही डार पेट्रोल अउ तेल म फूक के आ जाथस तेन ह। कल ले दारू पीहूं तब तोर समझ आही। डौकी संग एके चीज म लड़ सकथव भाई होवा तुमन, ओ ए दारू। दारू पीहू तभे डौकी म लड़हू, अन्यथा नहीं लड़ सका, मुश्किल हे, जाने? जा ना पी का, काला देखाथस, काला बताथस, जा ना पी। ठीक हे ना, पी के आहां तब बताहां तोला। ते माइंड खराब मत कर, बता देथंव। त तोला अभी खाना बनाना चाहिए। नहीं बनाओ, जा। बता, होशियारी मारत हस तैं अभी मेरा। होशियारी मारत हंव मैं। ते कैसे होशियारी मारत हवस? अगर ना तोर चेहरा हे ना वो, अगर वो हाईलाइट रहितिस ना, त तैं ना पूरा छत्तीसगढ़ ला हमर बेच देते। अतके पन ह तेने सोच। समझ गे? अभी अतके पन ह तेन ला सोच। अतके पन ह? अतके पन ह मतलब, अतके पन म त बेच के देखा। नहीं बेचाथे का? हाँ। अउ तोर चैनल म ज्यादा सब्सक्राइब बाढ़ जही ना, त मोला 3 मिनट म पूरा बेच देबे, अइसे लगथे भाई। ए भाई, तैं ओतके म रहे रहा, मोर दिमाग खराब मत कर। बड़ा तोर सब्सक्राइब बाढ़त हे त। आधा तोरे चलते।